जिला के मस्तूरी ब्लॉक म स्थित शासकीय पोस्ट मैट्रिक अनुसूचित जाति कन्या छात्रावास दूषित पानी, कीड़ा मकोड़ा वाला खाना खाए ले इहां छात्रा मन के तबीयत बिगड़ गई, जेमा दू छात्रा रीना डहरिया अउ सुकन्या के तबीयत गंभीर हो गई। इमन ला मस्तूरी स्वास्थ्य केंद्र भर्ती कराए गइस, जिहां एक छात्रा के तबीयत ज्यादा बिगड़े ले बिलासपुर रेफर करे गइस। छात्रा मन के आरोप हे कि हॉस्टल म अच्छा खाना देहे बर हर महीना 300 रुपया उमन ले लिए जाथे, एकर बावजूद ओमन ला कीड़ा मकोड़ा वाला खाना दिए जाथे, संगे संग दूषित पानी पियाए जावत हे। स्टाफ कति ले छात्रा मन ले दुर्व्यवहार करे जाथे। जानकारी जब उच्च अधिकारी मन ला पता चलिस, त तत्काल निरीक्षण करे हॉस्टल पहुंचिस अउ छात्रा मन के हालत के जायजा लिहिस। संगे संग सब छात्रा मन के मेडिकल चेकअप कराए गइस। है ना? हम लोगों को, मुझे 2 साल हो गया हॉस्टल में रहते और इन लोगों को 3-3, 4-4 साल हो गया। सब लोगों की यही समस्या है कि हॉस्टल में कोई भी चीज़ ठीक से नहीं होता है। मैडम जो है, हम लोग मेस फीस के नाम पे और अच्छा खाना देंगे ऐसा करके 350 रुपये प्रति माह लेती है और हम लोग 50 स्टूडेंट हैं, उससे अतिरिक्त में लेती है। तो 50 स्टूडेंट का 17,000 रुपये हम लोग एक महीने में देते हैं। अगर कोई भी लड़की 350 रुपये एक बार भी नहीं देती या फिर कुछ समस्या बताती है, तो खाने में कुछ ना कुछ कमी हो ही जाता है। जैसे दाल नहीं बनवाती या फिर कुछ भी, कुछ ना कुछ समस्या आ ही जाती है। प्लस खाना एकदम खराब रहता है, पोषण रहित रहता है, कीड़ा युक्त रहता है। केंचुआ मिला है, कीड़ा मिला है, कंकड़ मिला है। पूरा वीडियो करके मैं सबको भेजी थी, कलेक्टर को भी भेजी थी। और लड़कियों का इतना तबीयत खराब हो रहा है कि वो लोग आईसीयू में एडमिट हैं। उसमें भी मैडम लेके नहीं जाती थी। हम लोग अपने खुद की सुविधा से लेकर के गई थी और ऑटो को प्राइवेट बुला करके लेके गई थी। ऑटो का अभी तक फीस तक नहीं दिए हैं ऑटो वाले का, और ऑटो भी नहीं मिल रहा था संडे के दिन। अभी कल की ही घटना है, संडे के दिन ऑटो नहीं मिल रहा था, तो वहाँ पे चौक में नित्य सिंह ठाकुर नाम के अध्यक्ष भैया बैठते हैं, उनको मैं बोली, तो वो जो है ऑटो बुलवाए और बुलवा करके खुद हम लोग को बिलासपुर भेजे। हाँ, अभी जिले में मुझे कार्यभार ग्रहण किए लगभग 10-11 दिन हुए हैं और अभी ये संज्ञान में ये बात आई है। अभी एसडीएम मैडम, हम दोनों लोग ही यहाँ पर आए थे, बच्चों से बात की है और अभी यहाँ पर जो आवश्यक कार्रवाई है, अभी आपको 1-2 दिन में मैं निश्चित रूप से करने वाला हूँ।